तोर सुवारी हों। हाँ, त मैं तोर आदमी हों। वइसे नहीं कहत हों बाबू। हाँ, त कइसे कहत हो भौजी? मैं तोर भौजी हों रे। त मैं तोर बाबू हों रे। अइसे नहीं कहत हों छोकरा मन। त कइसे कहत हो डेढ़ सास मन? मैं तोर डेढ़ सास हों। त मैं तोर छोकरा हों। चल, ते होबे, होबे, होबे। नहीं हों, नहीं हों, नहीं हों। मैं तो दू झन बाबू हों, चाहे ऑपरेशन करा डारे। चटर चटर गोठिया के चाट डारे, चाट डारे, चाट डारे। चाटबो नहीं, चाटबो नहीं। आलू, चना, दार, दू चुआर में रांधे रहिन, बने सरर सरर चाटे हन। तेकरे सेती हमन ला छोड़ के निकले रहे हो रे। अरे। तोला खाली खाए पिए के संसो रथे। त खाए पिए के कोन छोड़ही? ये ते जानत हस अमर सिंह? ओए? भाई, हाँ। ये कतेक बड़ गांव हे, ये कोन गांव हे तोला मालूम हे? ये कोन गांव हे? कोन गांव हे? अच्छा, सनौद। सनौद। हाँ, हाँ। आज सनौद गांव में मड़ई मेला के आयोजन होवत हे। ये का हे? बासी मड़ई हे। मड़ई हे? बासी मड़ई। बासी मड़ई। काली बड़े मड़ई हो गे। अइसे? हाँ, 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 ये बासी मड़ई हे। आज बासी खाही सब झन। ले। हाँ। आज देखत हस, हमर दाई दीदी भाई बहिनी मन कइसे सकलाय हे। बाप रे, ये मन कोन कोन हे जी? या, हैं? एतिक मन भैया मन हरे। एतिक मन बइहा हो गे हे। कतेक दिन के बइहा हो गे? अरे भैया मन हरे। अरे भैया मन हे। एती दाई मन बइठे हे। ये मन दाई हे। हाँ, एती दीदी मन बइठे हे। एती गिदगिदी मन हे, एती दीदी मन हे। आज हमर गांव कतका सुंदर लागत हे। भारी सुंदर लागत हे भाई। हाँ। सुनत हस अमर सिंह? ओए। धन्य हमर भाग। हाँ जी, धन्य हमर किस्मत। जो कि ये गांव में दाई दीदी भाई बहिनी के दर्शन ला पाए हन, अउ दू जुआर ले आना चालू झड़काए हन। तोला खाली खाना पीना हे। वाह, त खाए पिए के छोड़बे? नहीं तो। अमर सिंह। ओए। इले कथे भाई। ओए। मैं कभी कभी सोचथों। हाँ। हैं? ये दुनिया हा अइसे टाइप से दुनिया हे। हाँ। अउ अइसे टाइप से चलत हे। हाँ। मोला तो अइसे लागथे। कइसे? ये संसार में सबसे बड़े का चीज होही यार? अरे हाँ यार, सही बात हे। हैं? उही बात ला तो महूँ सोचथों, ये संसार, ये दुनिया बहुत बड़े हे कथे, लेकिन सबसे बड़े का चीज होही, महूँ समझ में नहीं आय। मोला एक ठन बात सुरता आगे। कइसे? का चीज होही? का चीज हे, उही ला तो महूँ। सुन, तेकर ले। हाँ, हाँ। कइसे करन? कइसे करन? कइसे करन? हाँ, सही बात हे, समझ नहीं आथे। रामकुमार, ओए। तेकर ले ना बनतिस ना, हाँ। तो दूनों झन अइसे करन। कइसे करन भाई, ते बता। हाँ। हाँ, कइसे करन? कइसे करन? तेकर ले मैं कहत हों, हाँ, हाँ। सुनत रह, हाँ, अभी हाँ। परफेक्ट कहत हों। हाँ, हाँ। तेकर ले अइसे करन। कइसे करन? कइसे करन? कइसे करन? रामकुमार, तोला इही सोच में पड़े हे कि दुनिया में कोन बड़े हे। हाँ। है ना? लेकिन मोर हिसाब से भाई, हाँ। मैं सोचथों अमर सिंह, ते हिसाब से ना, हाँ। मोला धरती बड़े कस लागथे जी। हाँ? धरती बड़े कस लागथे। धरती कइसे बड़े? यो। धरती कइसे बड़े? भगवान कसम धरती बड़े। अरे धरती कइसे बड़े? कइसे यार? ये तो शेषनाग के मस्तक में पड़े। ये धरती के भार ला शेषनाग हे तेन अपन मस्तक में उठा के रखे। सही बात हे भाई। हाँ। तेकर सेती ये धरती, लेकिन शेषनाग बड़े। शेषनाग बड़े। शेषनाग बड़े। शेषनाग बड़े, शेषनाग बड़े। अभी जान डारे हों, जान डारे हों, शेषनाग बड़े। तो मार मारथों तो फेर। कइसे? अब मैं कहत हों शेषनाग बड़े। यो। शेषनाग कइसे बड़े? कइसे नहीं होही यार? वो तो शंकर भगवान के गला म पड़े। अरे। शेषनाग ला शंकर भगवान गला म लपट के रख। सही बात हे भाई। तो शेषनाग कइसे बड़े? हाँ? गला म लपेट के रख। हाँ। तो वो हिसाब में शंकर बड़े, शंकर बड़े, शंकर बड़े। यो मार मारथों ये ला तो फेर। मैं कहत हों शंकर बड़े, शंकर बड़े। त अउ का होही यार? शंकर कइसे बड़े? कइसे नहीं होही? अरे भगवान छोले का होही जी? अच्छा। हैं? शंकर कइसे बड़े? कइसे नहीं होही? अरे वो तो भक्त के पीछू में पड़े। या, हैं? सही बात हे भाई। हाँ। भक्त रही त भगवान रही। अउ भगवान रही त भक्त रही। भक्त रही। हाँ। त ओ हिसाब में अमर सिंह, हाँ। बोला, भक्त बड़े। हाँ? भक्त बड़े, भक्त। जान डारे, भक्त बड़े, भक्त बड़े। आहो, भक्त बड़े। हाँ! या। भक्त बड़े, भक्त बड़े। भक्त कइसे बड़े? कइसे नहीं होही यार? अरे वो तो पसिया के पीछू में पड़े। अरे। भक्ति करे ल का होही? का होही? पसिया नहीं पीबे त जीबे कइसे? जीबे कइसे? हाँ। सही बात हे भाई। हाँ। तो वो हिसाब में पसिया बड़े, पसिया बड़े। हाँ, ये दुनिया में पसिया बड़े। ए, निकल आ। अब मैं कहत हों, पसिया बड़े, अतिकन पसिया बड़े, अतिकन पसिया बड़े। तो का बड़े होही यार? अरे पसिया कइसे बड़े? कइसे नइ होही? अरे पसिया तो कोटना म पड़े। अरे। सब खा पी के पानी पसिया ल कोटना म डार देथन। त पसिया कइसे बड़े? तो वो हिसाब में अमर सिंह हैं? कोटना बड़े। ताली बजा दो, कोटना बड़े। ताली बजाओ, कोटना बड़े। अरे कोटना कोटना बड़े, कोटना बड़े, कोटना बड़े। तोर दादा खोसना बड़े। यो। कोटना बड़े। कोटना कइसे बड़े? कइसे नइ होही यार? अरे कोटना में तो भैंसा के थोथना बड़े। अरे। कोटना में दिन भर भैंसा थोथना ला बोड़े हो। थोथना ल बोड़े रथे कोटना में। ते पहिली जमाना में भैंसा रहेस का रे? ए, पहिली जमाना में भैंसा रहेंव रे। तीन ठन गाड़ी लेके संघरा जी। त वो हिसाब में भैंसा बड़े। ठीक, भैंसा बड़े। भैंसा। अबे भैंसा कइसे बड़े? अरे कइसे नइ होही यार? अरे भैंसा के घेंच में तो गेरवा बंधाय बड़े। अरे। कतको बड़ जानवर, कतको बड़ भैंसा ला गेरवा में बांधे अटक जथे। नान कन डोरी म अटक जथे। गेरवा में बंधा के अटक जथे। सही बात हे भाई। त भैंसा कइसे बड़े? हाँ यार। हाँ यार। तेकर ले गेरवा बड़े, गेरवा बड़े। हाँ, हाँ, अभी कइसे पाए? अभी पा गेंव। कोने गेरवा बड़े। कोने बड़े? गेरवा बड़े। अतकी बड़ गेरवा बड़े। त का बड़े होही? अरे गेरवा कइसे बड़े? कइसे नइ होही यार? वो गेरवा ला तो मुसवा ह कुटी कुटी करे। अरे। मुसवा के मारे चिपा चिपा के कहीं चीज नइ बाचे। कहीं चीज नइ बाचे भाई। हाँ? अउ गेरवा बड़े कथे। गेरवा कइसे बड़े? हाँ? कुटी कुटी कर देथे। हाँ। कहीं रखे रहा। ये नइ बाचे। मुसवा के मारे कुछ नइ बाचे। नइ बाचे भाई। सब मुसवा बड़े। ठीक। ए देखा, मुसवा बड़े। एला, एला लगा के मारो, तिसने मर जी। हाँ? मुसवा बड़े। अतकी बड़ मुसवा बड़े। अतकी बड़ मुसवा बड़े। अरे मुसवा कइसे बड़े? कइसे नहीं यार? अरे मुसवा ला तो हमर घरवाली साग रांधे बर तरे। अरे मुसवा ला आदमी सब्जी बना के खा डारथे। खा डारथे। हमरो बाई सब्जी बना देथे। आदमी के मारे कहीं चीज नइ बाचे। हाँ। अच्छा। हाँ। त उसने में हाँ? तोर सुवारी बड़े। ओए? तोर सुवारी बड़े। हाँ, हाँ, हाँ। हाँ, कोन बड़े? तोर बाई बड़े। हाँ, बोलो मोर सुवारी की, बोलो मोर घरवाली की, बोलो मोर डौकी की, बोलो मोर डौकी। पागल के बच्चा उल्लू। घुघुआ के नाती। तोला लाज शरम लागथे अमर सिंह? काय के लाज शरम? भरे समाज में अपन बाई के जय बोलाथस। यो। तोला ठीक लागथे? यो। ए अमर सिंह। काय होगे? सोच समझ के बात कर। ये समाज बइठे हे। हाँ। अउ ये समाज के सामने में तोर बाई कइसे बड़े होही? रा, रा, तेला बताबे त बता। हाँ, हाँ। उसन देखे रहिबे ते में बता। अच्छा, मतलब मोर बाई के जय बोला देंव। हाँ। ये समाज में। हाँ। ओकर सेती मैं बहुत बड़े गलत काम कर बिल्कुल गलत काम करे हस। मैं गलत नइ करे हूँ भैया। कइसे? हाँ, मोर बाई कोन ए? कोन ए? कोन ए? वो माँ ए, माँ। अच्छा। वो माँ ए। हाँ। वो काकर माँ ए? काकर माँ ए? समझबे त वो तोरो माँ ए। समझबे त वो मोरो माँ ए। सही बात। समझबे त वो मोर लइका के माँ ए। हाँ। मोर बहिनी के माँ ए। संसार में नारी ही तो बड़े भैया। बड़े भाई। हैं? त मोर बाई कोन ए? एक माँ ए। माँ ए। अउ जतेक ये संसार में नारी के रूप में लेके आए हवय, जनम लेके आए हवय, ये दाई मन, महतारी मन माँ ए भैया। माँ ए भाई। ये माँ से बड़े संसार में कोनो नइ ए भाई। नइ ए। हाँ। अउ दुनिया में, संसार में हाँ। मात्र दुए झन तो ही पैदा होय रिहिस का? पहिली? पहिली? हाँ। एक नारी अउ एक नर। नर। है ना? उला कहे भाई, हाँ। नारी से नर होत हे अउ नारी नरक के खान। हाँ ना। है नहीं? हाँ। उला ते हाँ, मस्त माता के। ओकरे सेती कहे भैया। सही बात हे अमर सिंह। तो बोल दो अपने अपने माता पिता की जय, ग्राम देवता की जय, आज की आनंद की जय। रामकुमार, हाँ? सुनत हस भैया? हाँ। हम ये संसार में जन्म के लेके आए हवन, लेकिन जब तक भगवान के भक्ति पूजा याचना नहीं करबो तो हमर जिंदगी बेकार हे भैया। नहीं होय भाई। है ना? हाँ जी। तो चल थोड़कन भगवान के भजन में ध्यान लगा लेथन, ध्यान लगाथन। अपन जीवन ला कृतार्थ कर लेथन। सही बात हे। चल भैया, थोड़कन भक्ति भजन भावना कर लेथन, हाँ? चल दादा। ले चल, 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 चल। ले चल भैया। हे रामैया रामा गा भैया, रामैया रामा। रामैया रामा हो भैया, रामैया रामा। रामैया रामा हो भैया, रामैया रामा। रामैया रामा हो भैया, रामैया रामा। तोर बिना काया कछु काम के नइ आवय हो रमैया रामा। तोर बिना काया कछु काम के नइ आवय हो रमैया रामा। रमैया रामा गा भैया, रमैया रामा। रमैया रामा गा भैया, रमैया रामा। तोर बिना काया कछु काम के नइ आवय हो रमैया रामा। तोर बिना काया कछु काम के नइ आवय हो रमैया रामा। दिया बिना बाती जइसे पानी बिना मीना हो, पानी बिना मीना। दिया बिना बाती जइसे पानी बिना मीना हो, पानी बिना मीना। भैया रामकुमार, हाँ भाई। ये संसार में सब एक दूसरा से लगे हैं, तब ये दुनिया चलत हे भैया। भाई, सही बात है। है ना? हाँ जी। दिया बिना बाती जइसे पानी बिना मीना हो, पानी बिना मीना। दिया बिना बाती जइसे पानी बिना मीना हो, पानी बिना मीना। पुरुष के बिना नारी के बिरथा हे जीना हो, बिरथा हे जीना। पुरुष के बिना नारी बिरथा हे जीना हो, बिरथा हे जीना। हे सूखा नदिया मा कोनो डोंगा नइ चलावय हो रमैया रामा। सूखा नदिया मा कोनो डोंगा नइ चलावय हो रमैया रामा। रमैया रामा हो भैया, रमैया रामा। रमैया रामा हो भैया, रमैया रामा। ए, तोर बिना काया कछु काम के नइ आवय हो रमैया रामा। तोर बिना काया कछु काम के नइ आवय हो रमैया रामा। भैया रामकुमार, वापसी कर में, हाँ। ये जिंदगी में अइसन अइसन समस्या हे। समस्या हे भाई। दिया के बिना बाती अधूरा हे। है ना? हाँ जी। अउ नारी के बिना पुरुष के जीना भी अबिरथा हे भैया। हाँ भाई। ओला कहे अमर सिंह कहा, हाँ। जानथस? कइसे भाई? पंछी पंख बिना, बिच्छू डंक बिना। डंक बिना। पंछी पंख बिना, बिच्छू डंक बिना। आरती शंख बिना, नारी पति के बिना। पति बिना। एक ही धर्म ही एक व्रत नेमा। नेमा। अउ काय वचन पति पति पद मेवा। मेवा कथे भैया। सही बात हे भैया। भाई रामकुमार। तो कइसे कथे भैया? हाँ। तोर बिना काया कछु काम के नइ आवय हो रमैया रामा। तोर बिना काया कछु काम के नइ आवय हो रमैया रामा। ले बोला ना जी। कोन हे जी? कोन आथे अमर सिंह, मालूम हे? ओए। हमर पार्टी के सती नारी। महिला। महिला। स्त्री। स्त्री। छोकरी पीला। छोकरी पीला। माईलोगिन। माईलोगिन। डौकी लोग। हट। उजला कथे। उजला कथे। उसनेच रथे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो चल ओकर अगुवानी में चलबो भाई। जाबो। कते डहर ले आत हे? कति डहर ले आही? वहाँ डहर ले आही। वहाँ मेला डहर ले। मेला डहर ले। ले चल, चल, चल। अतेक भीड़ में पाबो कि नहीं पाबो, त कति डहर ले? सही बात हे अमर सिंह। चल तो, चल, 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 चल। आबे वो। ये अमर सिंह। ओए? कोनो मौत कुआं तहन थोरे चल दे रे। ओला त महूं कहत हों। कइसे कहत हस? चल तो देखबो, जाबो, जाबो, चल, चल। चल तो। चल, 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 चल। मोरी अंगना मा तुलसी के चौरा, चौरा मा बारेंव दिया ना गा भैया, चौरा मा बारेंव दिया ना गा भैया, चौरा मा बारेंव दिया ना। मोरी अंगना मा मोरी अंगना मा तुलसी के चौरा, चौरा मा बारेंव दिया ना गा भैया, चौरा मा बारेंव दिया ना गा भैया, चौरा मा बारेंव दिया ना। मोरी अंगना मा तुलसी के चौरा, मोरी अंगना मा तुलसी के चौरा, चौरा मा बारेंव दिया ना गा भैया, चौरा मा बारेंव दिया ना गा भैया, चौरा मा बारेंव दिया ना। चल राजा मोला मइके ला घुमा दे रे, मोर हीरो कैना। चल राजा मोला मइके ला घुमा दे जोड़ी, मोर हीरो। मइके घूमे के मोला बड़ा साध लागे जोड़ी, मोर हीरो कैना। मइके घूमे के मोला बड़ा साध लागे राजा, मोर हीरो कैना। रे दादा रे। का हो गिस हे? ए! ओए! तोर हथुआ ला देख के चलाए कर। कइसे हो गे? अचानक मोर बोर्री ल हुदर दे रहिस। ये बाबा, तोला कहाथों धुरिहा म खड़े रबे, मानत नइ हस। अच्छा, ते कोन हस? मैं हा? हाँ? हाँ तो मोर गोड़ मालिक मन के परघनिया आवाजी। हरे, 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 हरे। वाह जी परघनिया। हाँ। ते गोड़ मालिक मन के परघनिया। हाँ। त ये हमर गांव में ते का करे बर आए हस दादा? मैं तो मोर गोड़ मालिक मन ला। अच्छा। गीत गोविंद सुनाए बर आए हंव जी। सुना भैया परघनिया। तो सुनत रह भाई। हाँ। सुनत हों गा। मैं गोड़ मालिक मन ला। अच्छा। गीत गोविंद ला सुनाए बर आए हंव। ये कहाँ के बात हे भाई? ये हा राजसिंग चांदागढ़ के बात हे। चांदागढ़ के बात हे। हाँ। ध्यान लगा के सुनत रह। सही बात हे भैया। हाँ। सबो झन ध्यान लगा के सुनत रहो। सुनत रहो। ये परघनिया का बता? का बतावत हे? चल भैया। तो हर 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 पीपर करे। पीपर करे। बांधे मुसवा भूखन मरे। भूखन मरे। तो लानव डंगनी पीटव बोहार। पीटव बोहार। यहर हर ले आगे बुचवा लोहार। बुचवा लोहार। तो बुचवा लोहार ठेसिस पऊ। ठेसिस पऊ। यह दे डहर ले आगे जगदेव नऊ। जगदेव नऊ। त जगदेव नऊ 23 छुरा। 23 छुरा। ओला देखत रहा केवट टूरा। ये दाई। त केवट टूरा फेंकिस जाल। फेंकिस जाल। ओमे फंस गे अग्नि बैताल। अग्नि बैताल। त अग्नि बैताल करिस खेती। करिस खेती। यह दे डहर ले आगे रानी के बेटी। रानी के बेटी। त रानी के बेटी उठइस कोड़ा। उठइस कोड़ा। त लइका निकल गे जांवर जोड़ा ए जी। ये दाई, कतका सुंदर हो। हरे, हरे, हरे। त वो लइका मन देवता मड़इन। देवता मड़इन। यह दे डहर ले आगे मटमटही गड़इन। ये दाई। मटमटही गड़इन। तो मटमटही गड़इन बजाइस दफड़ा। कई दफड़ा। टड़ंग टंग, टड़ंग टंग, टंग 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 टड़ंग। अच्छा। तो मटमटही गड़इन बजाइस दफड़ा। बजाइस दफड़ा। ओमे होगे लफड़ा च लफड़ा। लफड़ा च लफड़ा। त वो लफड़ा के करिन मीटिंग। करिन मीटिंग। अउ तेलिन टूरी ला। अच्छा। अड़बड़ पीटिन जी। अरे, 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 अरे। त तेलिन टूरी रोवत भागे। रोवत भागे। कुरमिन डोकरी देखे ले आगे। तब ओकर संग में दू चार झन ला अउ जोड़ी। अच्छा। त यहाँ दे डहर ले आगे खोरी गोड़ी। आई। अच्छा। त खोरी गोड़ी सन होगे तनकी के तनका। यहाँ दे डहर ले आगे बिहारी पैनका। बिहारी पैनका। त बिहारी पैनका करिस नियाव दूसर के। दूसर के। तब ओकर बर। कोने? रउतइन डोकरी हा। अच्छा। पैठू खुसर गे जी। अरे, सही बात हे दादा परघनिया। त रउतइन डोकरी रहिगे भारी पाँव में। ए बाबा। निंदा होगे गांव गांव में। गांव गांव में। त गांव गांव के मन देवय गारी। देवय गारी। यहाँ दे डहर ले आगे नेकइन छारी। नेकइन छारी। त लिखेन सारी। सीले गोदरी। अच्छा। अउ यहाँ दे डहर ले आगे सिदारिन लेदरी। त सिदारिन लेदरी पिए पसिया। पिए पसिया। यहाँ दे डहर ले आगे जेठू हंसिया। आई। अच्छा। त जेठू हंसिया। खाइस बगरिया। खाइस बगरिया। यहाँ दे डहर ले आगे राम कुमार अघरिया। त राम कुमार अघरिया पाटे मुरमी। पाटे मुरमी। हाँ। त राम कुमार। ओए। अउ ये गीत ला सुनावत हे कोने? कोने? अमर सिंह देवारे जी। हाँ भैया परघनिया। अरे। चर चांदा तेकर मुड़ में परे फंदा, मोर हीरो कैना। सही बात गा। देख के मोला बड़ा साज लागे जोड़ी, मोर हीरो कैना। चल चल राजा मोला बैकेला घुमा दे जोड़ी, मोर हीरो कैना। ए दाई वो! मैं नी बाँचों दाई। कैसे हो गे? ए बाबा। ए दाई वो! कैसे हो गे? कैसे? ए अमर सिंह। ओए। कैसे? ते कोचके हस। कोन कोचकिस हे? माँ कसम ते कोचके हस। महतारी किन मैं नी कोचके हों। भगवान कसम मैं देखे हों ते कोचके हस। मैं नी कोचके हों ना। कोन कोचकिस हे? ये हा भले कोचकिस हे। मैं कहाँ कोचके? ये अमर सिंह। पूछ तो ला, पूछ। ते वो बाई ल पूछ के आ। मैं हाँ। कैसे पूछबे? हाँ, हाँ। ए वो, तोला का होगे बाई? अच्छा, पूछना हे। हाँ, कैसे कबे ले तो? हाँ, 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 कहूँ। हाँ, ले तो कैसे कबे? हाँ, ए वो, तोला बाई होगे का? बाई होगे नहीं। हाँ। तोला का होगे मई लोगन के स्त्री? अच्छा, तोला का होगे मई लोगन के अस्तरी? तोला का होगे बाई? अच्छा, पूछ क्या? ए बाबा, कैसे करत हे रे? ये दाई, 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 दाई। ये तो, ये तो। ये भगवान, मैं नी बाँचों दाई। हे दादा, कैसे होगे वो? का होगे वो? का होगे बाई? बाप रे, गरम ना, हैं? मैं हा कतका सुंदर, अतका सुंदर गीत गावा कहिके मैं हा सुंदर सुनत हों। हाँ। अब एके दारी तोर हथवा में आय, अउ हकरस ले मोर पेट ला दे दे। ये दादा, तोर पेट ह में हुदरा गे वो। ये दाई। ये दादा। हक ले लागिस हे गौकी। त तोर पेट में कहीं हावे का वो? कैसे गोठियाथस भैया? काय? अउ पेट में काय रही? खा हे ते दाना पानी ह करेरई मारत हे का? ऐसे कहा। अच्छा, ओको ठन सीधा ऐसे करेरी मारत हे का? बाँचे बुचा हे का? अरे। त ये भाई, का गा? सुन ना, मैं गीत गोविंद गाय तेला तो सुने हस, हाँ। है ना? त तैं ह गीत गोविंद गावत कहाँ आवत हस, कहाँ जावत हस, तेला बता, ऐसे कहा। ए, हाँ हो। ओतकीच गा। ये, ओतकीच बा तो मारत हन हमन हो। कहाँ जावत हस, ऐसे कहा था। ये दे गा। हाँ, हाँ। कतका सुंदर मड़ई अउ मेला माढ़े। वो हो। उही बीच में ना, हाँ। मैं तुलसी माता गुणगान करत हूँ। अरे राम, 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 राम। जाना। तुलसी माता के पूजा करे बर जावत हस। तुलसी माता के पूजा करे ले, तुलसी माता ला घर में स्थापना करे ले, तुलसी के चौरा ला रखे ले का सुख संपत्ति मिलथे? सुख संपत्ति घर में भरे रथे गा। ओहो। सही बात हे वो। जेन नारी ह अपन घर के अंगना में तुलसी का हावे, हाँ, हाँ। उहाँ दिया बाती जलाथे, हाँ, हाँ। अच्छा। उहाँ घर में सुख शांति भरे हे। सही बात हे बहिनी। रामकुमार, हाँ। सुनत हस, ये बिचारी कतका सुंदर तुलसी माता के पूजा करे बर जावत हे। सही बात हे भाई। अब हमर दाई ददा भाई बहिनी मन ला बतावत हे, हाँ। कि घर के अंगना में तुलसी के चौरा ला रखव, तुलसी के वृक्ष ला लगा के रखव, अच्छा। ओकर लगाए ले घर में सुख संपत्ति के प्राप्ति होथे। होथे। वास्तविकन में सही बात ला बतावत जावत हे भाई। भाई। तो एक काम करथन, हाँ। एकर संग में तैं जा, हाँ। पूजा पाठ में तहूँ सम्मिलित हो जाबे। हाँ। अब जावत हँव। पूजा पाठ के सामान के तैयारी करिहंव। ये बिल्कुल सामान के तैयारी करके रख। ठीक है। हमन मंदिर पहुंचत हन। ठीक है भैया, ठीक है। ले तुमन जावा, ले जाओ। चल भाई। जा। मोर अंगना मा तुलसी के चौरा, चौरा मा बारेंव दियना गा भैया, चौरा मा बारेंव दियना गा भैया, चौरा मा बारेंव दियना। दिया बाती बार के देखत हंव निहार के, जोड़ी परदेसी नहीं आई, नहीं आई राम, जोड़ी परदेसी नहीं आई। दिया बाती बार के देखत हंव निहार के, दिया बाती बार के देखत हंव निहार के, जोड़ी परदेसी नहीं आवे, नहीं आवे राम, जोड़ी परदेसी नहीं आवे। उत्ती के अंगना, पुरती के चौरा, चौरा मा बारेंव दियना। उत्ती के अंगना, पुरती के चौरा, चौरा मा बारेंव दियना। उत्ती के अंगना, पुरती के चौरा, चौरा मा बारेंव दियना। उत्ती के अंगना, पुरती के चौरा, चौरा मा बारेंव दियना। उत्ती के अंगना। कोशिश करो, कोशिश करो। पुरती के चौरा, चौरा मा बारेंव दियना गा भैया, चौरा मा बारेंव दियना गा भैया, चौरा मा बारेंव दियना। दिया बाती बार के जय हो। देखत हंव निहार के। हरे राम। जोड़ी बनवासी नहीं आई, नहीं आई राम।